स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका की ओर से। आप लोग के बता दी कि दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त वीडियो गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा एक्शन से भरपूर। ये गाना के ऑडियो के SRK म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। और ई गाना के वीडियो के लेके आप लोग खातिर खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के वीडियो के शूटिंग कंप्लीट हो गई बा, जौना के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के वीडियो काफ़ी कमाल के और शानदार होखे वाला बा, जौना के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी, जेमे खेसारी लाल यादव जी फाटल शॉर्ट में नजर आ रहल बाड़े और उनका चेहरा पर खून लागल बा। ई गाना के गौले बाड़े दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी और अंतरा सिंह प्रियंका जी। और ई गाना के लिखले बाड़े अजय बच्चन जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े दीपक दिलकश जी। आप लोग के बता दी कि ई गाना के वीडियो के एडिटिंग करके आप लोग के बीच में बहुत ही जल्द SRK म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग देख सकें। ता आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल हुई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कॉमेंट करी। और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।